नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन ला राम राम, जय सीताराम। अउ संगवारी हो, हमर घर बनत हे अदौरी बरी, दिखत हो। अउ ये हरे बिचारी ह उरिद दाल ला, हमर घर के जेन मामी घर ले लाए रहिन मिक्सी, ओ ह थोड़ा से एक घाव मशीन चले के बाद दूसरइया बार चालूच नहीं होइस। एखर हाथ में अशुद्धिकरण हे, तेकर सेती नहीं होइस हे। त बिचारी ह का करिस, सिल लोढ़ा में पीसत हे, कम से कम आधा एक घंटा हो गे पीसत। अउ अतेकन हे, अउ एखर बरी बनाही। अउ एक चीज देखा संगवारी हो, ये घाम, जेमा भी घाम नहीं होए, अउ घाम एकर सेती नहीं होए, काबर कि आज मौसम थोड़ा से शर्मिंदगी कर दे हे, अउ ये बरी बनात बिचारी हे, तेकर सेती आज घामे नहीं उगत हे, अउ वही सेती में हमू मन ला परेशानी झेले ल पड़त हे। अउ ये देखा तो, ये मिक्सी लाए रहे ममा घर ले, अउ का कर भी खराब हो गे, अउ मशीन न बंद हो गे, का कारण से, तो ओला टेक्निकल प्रॉब्लम हे, जेला लेगबो ओला, तो चाचा में लेगहूँ अउ बनाही। अउ ये दीदी बनात हे सुर के साथ, आधा एक घंटा हो गे बरी बना, जेला अभी पीसत हे बरी बनाए बर। अउ ये देखत हो, अउ सब झन काम बुता, पापा के काम होती हे। पैरा ला एक जगह तिरियात हे, काबर के ओकर जेन खदर दिखत हे, ओला अच्छा से बनाना हे। एक बात अउ, अगर वो तिहार के बाद अगर पानी वानी नहीं गिरही, त एला पूरा उखाड़ के फेंकबो। अगर पानी के समस्या बताही, त एला अच्छा से अउ बनाबो। ओती मम्मी ह रांधत हे ए डहन। अउ काबर के संगवारी हो, हमर गे रहे रात में रामायण में, मैं रामायण में रात को गे रहूँ, त एक चीज के सामना करे पड़िस हे, जेमा के बोला जाए तो हमन गे रहेन त वहाँ रामायण होए के बाद कम से कम हमन 5, 5:30 बजे तक पहुँच गे रहेन, लेकिन हमन रामायण बैठेन 8 बजे, काबर कि खाना पीना साग वाग नहीं होइस। अब ये इति बर माँ ह, काबर कि 12-1 बजे के ला त माँ बोलत हे। ये बिचारी ह आधा एक घंटा हो गे, बरीच बनीच हमारे प्रॉब्लम हो गे, जिहाँ जाही तेने अइसने बनायल के त तेकर करम फूट जीतिस लगथे। ये देखत हो संगवारी, ये दिखत हो, तो अभी ये बरी ला बनाही अउ बनाए के बाद बची कुछ कुछ तेला मस्त डिश बनाना हे, जेन ला कहिथे छत्तीसगढ़ी में बरा। अउ बरा खाबो, काबर कि संगवारी मन घर के खाहन तब के खाहन, काबर के दोस्त हे एक झन खिलेश भाई, ओकरे घर खाए ल मिलथे, काबर के वो मन अच्छा टाइम में बनाए रहिसे। अउ अति मम्मी हा थोड़ा, अउ देखत हो धनिया कलजोर के, अउ ये पूरा जगह पूरा बहराए जहराए नहीं अभी। अउ ये देखत हो मौसम अभी थोड़ा से ढक दे हे। अउ संगवारी हो, ये बरी संग में बरा बनाबो, काबर कि बरा खाए के मन हे। त माँ थोड़ा से तेल डाल डरहूँ कहाथे बिचारी ह, बरा बनाबो कहाथन त ये थोड़ा से ये करत हे। ले बोल तो। बरा, मैं तो उपास हूँ, तुम जानो। बनाना माँ, बरा बना। लहसुन लगो, या कर। माँ ह बरा बनाए के तैयारी में लग गई। बना देता हो। ये माँ बरा बनाए बर जात थी। मसाला वसाला, हल्दी, मिर्चा सब डालही, ओकर बाद मस्त बनाही। अउ काबर के मैं रात कन के खाना नहीं खाऊँ, सुबह कन बिस्कुट लाहूँ, तेला दू ठन मम्मी ह लइस हे, तेला खाहूँ। अउ वीडियो के माध्यम से आप मन ला बिल्कुल बने रहो, काबर कि फैमिली ब्लॉग हे अउ घर के पूरा शादी बर बिहाव के वीडियो दिखाए। जय जोहार संगवारी हो, आज मैं ह बनात हूँ बरी, जेमा आज ना घाम उगही कि हमर माँ रात कन के दाल ला फिजो दे हे। अउ मौसम के नकल देख ले, एकदम के अंधियार दे हे। अउ मैं हा अपने बिहाव बर अपने मैं ही हा बरी बनात हूँ ददा, हमर माँ मन तो नहीं बनावत हे। ऐसे कर दे, जेने जेकरे बिहाव तेने खाई की को हमर माँ हा, हम बिल दाल ला दरवा ददा। त जय संगवारी हो, छोटे से मिनी ब्लॉग में बने रहो। अउ हमर घर में एक सीख मिलथे संगवारी, अगर कुछ काम करना है त बना के खाना है। ये हमर घर के कथा के माध्यम है, जेन ला बचपन से हम स्कूल पढ़त रहेन त लगभग 4 साल ले मैं 9वीं, 10वीं, 11वीं, 12वीं में, उस समय स्कूल में खाना नहीं मिलत रहिस हे, त हमन ला खुद रोटी बना के लेगे ल पड़े। अउ त उही सीख ला अभी अपन घर से बचपन से रोटी बना के लेगत रहे। अउ ये इही सीख एला मिलत हे, काबर के एकरे बिहाव हे, अब एकरे बिहाव में खुद बरी बनाए ल पड़त हे, काबर के बिहाव होथे त मड़वा तरी साग चुरथे, तब बरी ला बनाए जाथे। एक नेंग होथे, जे नेंग के माध्यम ला अपन छत्तीसगढ़ में करथे, जेन अलग-अलग विधा है, अलग-अलग परंपरा है। छत्तीसगढ़ी परंपरा में अलग-अलग वेशभूषा के संग में अलग-अलग खान पान रहिथे। त वइसने छत्तीसगढ़ी में बिहाव होथे तब मड़वा के बीच में रांधथे, जेमा महतारी, काकी, बड़े माँ अउ अइसे कुछ फैमिली के मेंबर मन रहिथे, अउ जेन ला समूह बना के रांधथे, अउ वइसने ही बात हे। अउ जेमा यही सेती बिचारी ला अभी ले बरा बनात हे, अउ ये पापा ओती हवे, अउ ये माँ अउ पापा काम बुता म सब लगे हे। अउ महूँ लगे रहिथों, लेकिन अभी नहीं लगों, काबर के शरीर आलसी, काबर के बिकट बेर में सो के उठे हों, रात कन 12-1 बजे हों, तेकर सेती प्रोग्राम ले। बड़ा, ये माँ बनात हे बरा, चूल्हा पाट में बइठ के। काबर ये मम्मी ह चूल्हा पाट में बइठ के बनात हे। अउ घाम ह थोड़ा से नइ करे हे। अउ एती पापा ह काम करत हे, सब साफ सुथरी। अउ एती करत हे दीदी ह काम, जेला बरी बनाए बर अभी अंतिम चरण में आ गे हे। थोकन बचे अउ ओकर बाद बरी बनही। अभी मजा आ जी संगवारी हो, काबर कि बहुत दिन बाद बरा खाए ल मिली, जेन देसी बरा, जेन घर वाला हे, दुकान में लेथन चाहे बाजार में लेथन, वो बरा अलग रहिथे अउ घर वाले बरा अलग रहिथे। अउ एती पापा ह देखत हो, एती धनिया मन बिछे, पूरा कचरा मन बगरे हे, अभी भराए हरे नइ हे। संगवारी हो, घाम उगत नइ हे, लेकिन ये दे, घाम नइ उगत हे, लेकिन बरा के मजा लेथन। ये बरा बने हे अउ बरा बने हे अभी, बरी नइ बने बल्कि, लेकिन बरी से पहले हमर घर बरा बन गे खाए बर डिश, जेला देखत हो, अउ बहुत मजा आथे, काबर के रात में खाए नइ रहेन तेकर सेती मम्मी ल बोला तो मस्त डिश बनाए हे। अउ ये देखत हो, कोन कोन खाहू बरा, कोन कोन खाहू, कमेंट में बता दू। उखर मन बर बिहाव म बनाए के प्रयास करबो, जेला अपन खाए बर बिल्कुल आना हे।